अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरह एराफ। सूरह एराफ मक्की सूरत आहे। हिन सूरत में 24 रुकू 206 आयतूं आहिनि। हीअ सूरत नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हिजरत खां पहिरीं नाज़िल थी। एराफ चयो वेंदो आहे बुलंद जॻह खे। हिन सूरत जी आयत नंबर 46 में ज़िक्र आयो आहे त जन्नत ऐं दोज़ख जे विच में हिकिड़ी जॻह हूंदी जंहिं में माण्हुनि जा अमाल यानी नेकियूं ऐं बुरायूं ॿई बराबर थी वेंदियूं त अल्लाह ताला उन्हनि खे हिकु अहिड़ी जॻह ते रखंदो जंहिंखे एराफ चयो वेंदो आहे ऐं उन्हनि जो उहो वक़्तु गुज़ारण खां पोइ उन्हनि खे जन्नत में दाख़िल कयो वेंदो। एराफ उहा जॻह आहे जंहिं खां हिकु पासे जन्नती नज़र ईंदा ऐं हिकु पासे दोज़खी नज़र ईंदा। जेॾी महिल उन्हनि जी नज़र जन्नतियुनि ॾे पवंदी त चवंदा अगरि असांखे इहा जन्नत ॾीं हा त सुठो थी वञे हा, पर वरी जेॾी महिल उन्हनि जी दोज़खियुनि ॾे नज़र पवंदी त चवंदा त या अल्लाह तुंहिंजी वॾी महिरबानी जो तो असांखे दोज़ख जे अज़ाब खां बचायो। हिन जे मज़ामीन ते गौर कजे त महसूस थिए थो त हिन जे ज़माने नुज़ूल तक़रीबन उहो ई आहे जेको सूरह अनाम जो आहे। हीअ ॻाल्हि त यकीन सां नथा चई सघूं त हीअ सूरत पहिरियां नाज़िल थी या सूरह अनाम, पर अंदाज़े सां साफ़ ज़ाहिर थिए पियो त उन ई दौर जी आहे। इन लाइ हिन खे सम्झण लाइ थोरी नज़र विझबी सूरह अनाम में काफ़ी थींदी। जेको सूरह अनाम में लिखियो आहे हिन सूरत जी माना ई दावत रिसालत आहे। सॼी सूरत जो मक़सद ई इहो आहे त सॼी उम्मत खे रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पैरवी करण जो हुकुम ॾिनो वञे। अल्लाह ताला खां दुआ आहे त हीअ सूरत सही पढ़ण सम्झण ऐं अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अलिफ लाम मीम स्वाद। ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ही किताब आहे जेको तोते नाज़िल कयो वियो आहे त तूं उन सां माण्हुनि खे ख़बरदार करीं। तंहिं करे काफ़िरनि जी मुखालिफ़त जे करे तुंहिंजे सीने में तबलीग ऐं माण्हुनि जी तकज़ीब या कूड़े भाइण जे डप खां तंगे न हुअण घुर्जे। ऐं ही क़ुरान त ईमान वारनि लाइ सरासर नसीहत आहे। ए इंसानो जेको अव्हां ॾांहुं अव्हां जे पालणहार जी तरफ़ खां लाथो वियो आहे उन जी पैरवी करियो ऐं उन खां सवाइ ॿियनि मददगारनि ऐं दोस्तनि जी पैरवी न करियो। अफ़सोस आहे त तव्हां माण्हू तमामु घटि नसीहत वठो था ऐं असां केतिरनि ई ॻोठनि खे नास यानी बर्बाद ऐं वीरान कयो आहे। पोइ मथिन असांजो अज़ाब या त राति जो ओचितो अची कड़कियो या जॾहिं उहे मंझंदि जो आराम करे रहिया हुया। पोइ खेनि जॾहिं असांजो अज़ाब अची पहुतो त हिन खां सवाइ ॿी पुकार या वाई संदन बात न हुई त बेशक असां ज़ालिम हुआसीं। पोइ जिन क़ौमुनि ॾांहुं रसूल मोकिलिया विया हुआ असां उन्हनि खां ज़रूर पुछंदासीं त उन्हनि खे हक़ जी दावत केतिरी क़दर पहुचाई वई ऐं असीं रसूलनि खां बि ज़रूर पुछंदासीं त उन्हनि खे उम्मत जी तरफ़ खां छा जवाब मिलियो। पोइ यकीनन असां खेनि पंहिंजे इल्म ऐं ॼाण सां समूरो अहवाल ॿुधाईंदासीं ऐं आख़िर असां को गायब यानी गैर हाज़िर परे या बेख़बर त न हुआसीं। असांजे इल्म खां का बि शइ ॻुझी न आहे ऐं उन ॾींहुं ऐं मालनि जो तोड़जण बरहक़ आहे। पोइ जिन जे मीज़ान यानी नेक अमलनि जे वज़न जो पुड़ गरो थियो उहे ई कामयाब हूंदा ऐं जिन जा पुड़ हल्का थिया से उहे हूंदा जिन पंहिंजी जान खे जोखे में विधो ऐं छेहे वारा थिया। ऐं इहो इन करे जो उहे असांजी आयतुनि सां ज़ुल्म कंदा हुआ यानी असांजी आयतुनि जो इनकार कंदा हुआ ऐं उन्हनि जो क़दर न कंदा हुआ। ऐं बेशक असां ई तव्हां खे ज़मीन में रहायो ऐं तव्हां लाइ मंझंदि गुज़रान करण जो सामान ऐं ज़रिया मुहैया कयासीं, मगर तव्हां माण्हू घटि या बिल्कुलु थोरो शुक्र अदा कंदा आहियो। ऐं बेशक असां अव्हां खे ख़लक़ियो यानी तव्हां जी ख़लक़त जी शुरूआत कई। पोइ अव्हां खे शिकिल सूरत ॾिनीसूं। पोइ मलाइकनि खे चयोसूं त आदम खे सजदो कयो। पोइ सभिनी मलाइकनि सजदो कयो सिवाइ इब्लीस जे ऐं हू सजदे कंदड़नि मां न थियो। तंहिं ते अल्लाह इब्लीस खे चयो त ए इब्लीस तोखे कहिड़ी शइ सजदे करण खां रोकियो जॾहिं त मूं तोखे हुकुम ॾिनो हो। इब्लीस चयो त आऊं हिन खां बहितर आहियां, तो मूंखे बाहि मां पैदा कयो आहे ऐं हिन खे मिट्टीअ मां पैदा कयो अथई। अल्लाह ताला हुकुम कयो त ए इब्लीस तूं हिन जन्नत मां हेठि लही वञ। तोखे मंझंदि यानी जन्नत में वॾाई करण नथी जुगाए। तूं उन जे लाइक़ ई न आहीं जो हिन जन्नत मक़ाम कुर्ब ऐं मुंहिंजी रज़ा जी नज़र हेठि रही। तंहिं करे तूं हितां निकिरी वञ, बेशक तूं ज़लीलनि ऐं ख्वार थियलनि मां आहीं। इब्लीस चयो त मूंखे उन ॾींहं ताईं मोहलत ॾे जंहिं ॾींहुं उहे इंसान क़बरुनि मां उथारिया वेंदा। अल्लाह ताला फरमायो बेशक तूं मोहलत ॾिनलनि मां आहीं। इब्लीस चयो छाकाणि त तो मूंखे गुमराह कयो ऐं मूं ते
राह बंद कई ऐं मूंखे पंहिंजी रहमत खां परे कयो आहे। उन करे हाणे आऊं बि ज़रूर तुंहिंजी सिरातुल मुस्तकीम यानी सिधी वाट ते हुन लाइ घटि झले विहंदुसि, पोइ ज़रूर संदन अॻियां ऐं संदन पोयां ऐं संदन साॼे ऐं संदन खाॿे हर तरफ़ खां ईंदुसि यानी गुमराह कंदुसि, ऐं तूं उन्हनि मां घणनि खे शुक्र कंदड़ न लहंदे यानी ॾिसंदे या पाईंदे। अल्लाह ताला फरमाइस त निकुर हितां ए ज़लील ऐं ख्वार थियल, ऐं यादि रख त उन्हनि मां जंहिं बि तुंहिंजी ताबेदारी कई त तव्हां यानी उन्हनि इंसाननि ऐं जिननि ऐं तुंहिंजे पोइ लॻ शैताननि ऐं तोखे सभिनी खे गॾे ज़रूर जहन्नम खे भरींदुसि। ऐं आदम खे हुकुम थियो त ए आदम तूं ऐं तुंहिंजी ज़ाल जन्नत में रहो ऐं जितां वणेव उतां खाओ पियो, मगर हिन वण जे वेझो न वञिजो न त ज़ालिमनि मां थी पवंदो। पोइ शैतान ॿिन्ही खे वरगिलायो ऐं उन्हनि जी दिलुनि में वसवसो विधो त जीअं संदन ओघड़ जेका खाइनि मख्फी रखी वई हुई सा संदन साम्हूं पधरी करे ऐं खेनि चवण लॻो त तव्हांजे रब तव्हांखे उन वण खां रुॻो उन करे रोकियो आहे त उन खे खाई मथां मलाइक न थी पओ या अव्हांखे दाइमी हयाती न मिली वञे ऐं हमेशा जन्नत में रहण वारनि मां न थी पओ। ऐं इब्लीस कसम खणी ॿिन्ही खे चयो त बेशक आऊं तव्हां ॿिन्ही लाइ बिल्कुलु ख़ैर ख्वाहनि मां आहियां। पोइ उन्हनि ॿिन्ही खे ठगीअ या फरेब सां नेठ लाड़े यानी तिरकाए विधाई। पोइ जॾहिं उन्हनि ॿिन्ही उन वण खे चखियो त संदन ओघड़ मथिन पधरी थी पई ऐं जन्नत जे वणनि जा पन ॻंढे पाण ते वेढ़ण लॻा। तॾहिं संदन रब खेनि सॾे चयो त छा मूं तव्हां ॿिन्ही खे हिन वण खां रोकियो न हुयो ऐं चयो न हो त बेशक शैतान अव्हां ॿिन्ही जो पधरो वेरी आहे। आदम ऐं हवा ॿई चवण लॻा त ए असांजा पालणहार असां पाण ते ज़ुल्म कयो आहे ऐं जेकरे तूं असांखे न बख़्शींदे ऐं असां ते बाझ न कंदे त यकीनन असां खसारे यानी घाटे या नुक़सान पाइण वारनि मां थी पवंदासीं। अल्लाह फरमायो त हेठि लही वञो, अव्हां पाण में हिक ॿिए जा दुश्मन आहियो ऐं अव्हां लाइ ज़मीन में हिक मुक़रर वक़्त ताईं रहण जो हंध ऐं गुज़र बसर करण जो सामान आहे। ऐं पिण फरमाई त तव्हां उन में जीअंदो ऐं उन में ई मरंदो ऐं उन मां ई जीअरा करे कढिया वेंदो। ए आदम जा औलाद, बेशक असां अव्हां ते अहिड़ो लिबास लाथो आहे जेको अव्हां जी ओघड़ ढके ऐं ज़ेब ऐं ज़ीनत बि थिए ऐं परहेज़गारीअ जी पोशाक या तक़वा जो लिबास ही सभ खां भलो आहे। ही अल्लाह जी निशानिन मां हिक निशानी आहे त मना उहे माण्हू नसीहत पिराइनि। ए आदम जा औलाद, खबरदार अव्हां खे शैतान ये धोखो न ॾिए या फितने में विझे जीअं अव्हां जे पीउ माउ खे जन्नत मां कढाए छॾियईं ऐं संदन लिबास लारायईं त जीअं संदन ओघड़ मथन ज़ाहिर करे। इंसानो याद रखो त बेशक हू ऐं संदस शैताननि ऐं जिननि जा लश्कर या कबीले वारा अव्हां खे उतां ॾिसी रहिया आहिनि जितां अव्हीं उन्हनि खे नथा ॾिसो। बेशक असां शैताननि खे उन्हनि जो दोस्त बणायो आहे जेकी ईमान नथा आणीनि। ऐं उहे माण्हू जॾहिं को बेहयाई जो कमु कनि था त चवनि था त असां पंहिंजे अबनि ॾाॾनि खे उन रस्ते ते ॾिठो ऐं अल्लाह बि असांखे अहिड़ो हुकुम कयो आहे। ए मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खेनि चयो त अल्लाह हरगिज़ बेहयाई जो हुकुम नथो ॾिए। छा तव्हां अल्लाह बाबत जुरत करे उहो चओ था जेको तव्हां नथा ॼाणो? ए मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो त मुंहिंजे पालणहार त इंसाफ़ एतिदाद जी राह जो हुकुम ॾिनो आहे ऐं हर निमाज़ वक़्त पंहिंजा चेहरा रुख सिधा करियो, दिल अल्लाह ॾांहुं ऐं मुंहुं काबतुल्लाह ॾांहुं ऐं उन जे दीन खे ख़ालिस रखंदे खेसि फरमाबरदार थी ॿाॾायो। ऐं यादि रखो त जीअं हुन अल्लाह अव्हां खे पहिरियां पैदा कयो आहे तीअं ई तव्हां मोटंदो, यानी जीअं हुन तव्हां जी पैदाइश जी इब्तिदा कई अहिड़ी तरह तव्हां खे वरी पैदा कंदो। हिकिड़ी जमायत खे हुन अल्लाह सिधी वाट ॾेखारी आहे ऐं ॿी जमायत ते इनकार हक़ ऐं बदअमलनि जे करे गुमराही साबित थी चुकी आहे, छाकाणि त उन्हनि वाकई अल्लाह खे छॾे शैताननि खे पंहिंजो दोस्त ऐं मददगार करे वरितो आहे ऐं वरी भाईंदा आहिनि त यकीनन हू हिदायत वारा आहिनि। ए आदम जा औलाद, हर नमाज़ वक़्त या इबादत जे वक़्त पंहिंजे पाण खे सिंगारियो यानी ज़ीनत वारी पोशाक पहिरियो ऐं खाओ ऐं पियो पर अजायो न विञायो। बेशक हू जाइज़ कमनि में ज़रूरत खां ज़्यादा ख़र्च करण वारनि खे यानी इसराफ़ कंदड़नि खे पसंदि नथो करे। ए मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि खे चओ त जेकी ज़ीनत या सिंगार ऐं खाइण पीअण यानी रिज़्क जूं पाक शयूं अल्लाह पंहिंजे बाननि लाइ पैदा कयूं आहिनि उहे कंहिं हराम कयूं आहिनि। चओ त उहे नेमतूं मोमिननि लाइ दुनिया जी हयातीअ लाइ आहिनि
ऐं क़यामत ॾींहुं त ख़ासि करे मोमिननि लाइ ई हूंदियूं। अहिड़ी तरह सां तफ़सील सां ॻाल्हियूं उन्हनि माण्हुनि लाइ बयानु करियूं था जिन खे इल्म ऐं ॼाण आहे। ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चओ त बेशक मुंहिंजे रब जेको कुझु हराम कयो आहे उहो इहो आहे त बेहयाई ऐं बेशर्मीअ जूं ॻाल्हियूं या कम पोइ खणी उहे ज़ाहिर हुजनि या लिकियल सभु गुनाहनि वारियूं हरकतूं या कम नाहक ज़ुल्म ऐं ज़्यादती ऐं हीअ बि हराम आहे त अवां अल्लाह सां कंहिंखे शरीक यानी भाङे भाईवार कयो जंहिं लाइ हुन का सनद न लाथी आहे। ऐं हीअ बि हराम आहे त अल्लाह जे बाबति उहो कुझु चयो जंहिंजी अवां खे का ॼाण या सुध न हुजे। ऐं यादि रखो त हर उम्मत लाइ हिकु मुक़रर वक़्तु आहे। पोइ जॾहिं संदन मुक़रर वक़्त जो माण भरिजी आयो ऐं अजुल अची वियो त उन खां हिकु घड़ी या हिकु पलक न पोइते थींदा ऐं न अॻिते थींदा। ए बनी आदम जेकॾहिं अव्हां वटि अव्हां मां ई पैगंबर अचनि ऐं मुंहिंजूं आयतूं पढ़ी ॿुधाइनि त पोइ जेके तक़वा इख्तियार कंदा नाफ़रमानी करण खां डिॼंदा ऐं पाण सुधारींदा तिन खे न की खौफ़ या भउ हूंदो ऐं न की उहे गमगीन थींदा। पर जिन असांजी आयतुनि खे कूड़ो कयो ऐं उन्हनि जे क़बूल करण खां तकबर सरकशी कयायूं से दोज़खी आहिनि ऐं उहे मंझि हमेशा रहण वारा आहिनि। पोइ उन खां वधीक ज़ालिम यानी नाशुक्रो ऐं बेक़दर केरु थी सघे थो जेको अल्लाह ते कूड़ो ठाहे या संदस आयतुनि खे कूड़ो करे। पर पोइ बि जेको लोहे महफूज़ में संदन नसीब में लिखियल आहे उहो बहरहाल खेनि मिलंदो रहंदो। ताजो जॾहिं असांजा कासिद यानी मलाइक संदन साह कढण ईंदा त पुछंदा त अल्लाह खे छॾे जिन खे अवी पुकारींदा हुआ उहे अॼु किथे आहिनि। तॾहिं चवंदा त उहे अॼु असां खां गुम थी विया ऐं पंहिंजे पाण ते शाहिदी ॾींदा त बेशक हू हक़ जा मुनकर यानी काफ़िर हुआ। अल्लाह ताला फरमाईंदो त उन्हनि जमायतुनि सां गॾु जहन्नम जी बाहि में दाख़िल थियो जेकी तव्हां खां अॻु जिन्ननि ऐं इंसाननि मां गुज़री चुकियूं आहिनि। पोइ जॾहिं बि का जमायत बाहि में दाख़िल थींदी त पंहिंजी संगत वारी टोलीअ ते लानत विझंदी दाख़िल थींदी। ताजो जॾहिं सभु उन में गॾु थी वेंदा त उन्हनि मां आख़िरी दाख़िल थियल जमायत वारा पहिरीं जमायत वारनि लाइ चवंदा त ए असांजा रब हिननि असांखे गुमराह कयो हो उन करे उन्हनि खे दोज़ख जी बाहि जो बीणो अज़ाब ॾे। अल्लाह ताला फरमाईंदो त तव्हां सभिनी लाइ बीणो अज़ाब आहे लेकिन अव्हां नथा ॼाणो। ऐं उन्हनि मां पहिरीं जमायत वारा पोइनि जमायत वारनि खे चवंदा त अव्हां खे असां ते का फज़ीलत कान्हे यानी जेको गुनाहनि ऐं गुमराहिनि जो ॼार विछाए आया हुआसीं उन में अवी बि ॿियनि खे मुब्तला कंदा रहियो। तंहिं करे अवी बि जेकी कमाए आया आहियो उन जे करे अज़ाब जो मज़ो चखो। यकीनन जिन माण्हुनि असांजी आयतुनि खे कूड़ो कयो ऐं उन्हनि जे क़बूल करण खां तकबर ऐं सरकशी कयायूं उन्हनि लाइ आसमाननि जा दरवाज़ा हरगिज़ न खोलिया वेंदा यानी उन्हनि लाइ माफ़ी ऐं रहमत जा दरवाज़ा हमेशा लाइ बंदि रहंदा ऐं न की उहे जन्नत में दाख़िल थींदा जेसी ताईं उठ सुईअ जे पाखे में या नाके मां न लंघे। मतलब ही आहे त जहिड़ो उठ सुईअ जे पाखे मां लंघण नामुमकिन आहे तहिड़ो ई मुजरिमनि जो जन्नत में दाख़िल थियण नामुमकिन आहे। ऐं असां अहिड़ीअ तरह मुजरिमनि यानी बदकारनि खे बदिलो ॾींदा आहियूं। उन्हनि जे लाइ जहन्नम जी बाहि जो विछाणो यानी बिस्तरो हूंदो ऐं संदन मथां बाहि जो ओछण यानी चादरूं ऐं सवड़ियूं या रज़ायूं हूंदियूं। ऐं अहिड़ी तरह असीं ज़ालिमनि खे बदिलो ॾींदा आहियूं। पर जिन ईमान आंदो ऐं नेक अमल कया त असांजो कानून आहे त असां कंहिंखे बि संदसि ताक़त या वस खां वधीक तकलीफ़ न ॾींदा आहियूं। उहे जन्नती आहिनि उहे हुन में हमेशा रहण वारा हूंदा। ऐं असीं संदन सीननि में जेको बि कीनो यानी कदूरत या नफ़रत रंज ऐं हसद हूंदो सो कटी छॾींदासीं। ऐं हू कंहिं बि बुलंद मक़ाम ऐं अल्लाह जी अता कयल नेमतुनि ते को बि हसद न कंदा ऐं संदन हेठियां नहरियूं पियूं वहंदियूं ऐं ख़ुशीअ जी बहक विचां बेइख्तियार चवंदा त सभु सना तारीफ़ ऐं शुक्र अल्लाह जे लाइ ई आहे जंहिं असांखे हिन वाट लॻायो। जेकॾहिं अल्लाह असांजी रहनुमाई न करे हा त असीं कॾहिं बि हिदायत हासिल न करे सघूं हा। बेशक असांजे रब जा रसूल हक़ यानी सचो दीन ई खणी आया हुआ। उन वक़्तु अल्लाह जी तरफ़ां पुकारियो वेंदनि त इहा जन्नत तव्हांजी आहे तव्हांखे उन जो वारिस बणायो वियो आहे ऐं इहा उन्हनि अमलनि जी एवज़ आहे जेके अव्हां कंदा रहिया हुओ। ऐं जन्नती दोज़खिन खे सॾु करे चवंदा त असां त वाकई उन्हनि सभिनी वाइदनि खे सचो लधो जेके
जेके असांजे रब असां सां कया हुआ। छा तव्हां बि सच पच उहो ई लधो जेको तव्हांजे रब तव्हां सां वाइदो कयो हो? उहे चवंदा त हाओ, बिल्कुलु ईअं ई ॾिठोसीं जीअं रब वाइदो कयो हो। ऐं पोइ हिकु पुकारींदड़ संदन विच में पुकारींदो त बेशक अल्लाह ज़ालिमनि, नाशुक्रनि, बेक़दरनि ऐं हक़ जे मुनकरनि ते लानत कई आहे। छाकाणि त उहे माण्हुनि खे अल्लाह जी वाट खां रोकींदा हुआ ऐं उन में ॾिंगाई पैदा करणु घुरंदा हुआ ऐं उन में ऐब ऐं नुक्स ॻोल्हींदा हुआ ऐं एतिराज़ ऐं बहस करे माण्हुनि खे बदज़न, मशकूक ऐं मुतनफ़र कंदा हुआ ऐं उहे आख़िरत जा मुनकर हुआ। ऐं उन्हनि ॿिन्ही यानी जन्नत वारनि ऐं दोज़ख वारनि जे विच में हिकु हिजाब यानी ओलो ओट या पर्दो हूंदो, जंहिंजे एराफ़ यानी जन्नत ऐं दोज़ख जे विच में हिकु मक़ाम आहे, जंहिंजे ऊचनि मीनारनि ते के अहिड़ा माण्हू हूंदा जेके सभु कंहिंखे संदन पेशानियुनि मां सुञाणींदा ऐं उहे जन्नतियुनि खे चवंदा त सलामती हुजे तव्हां ते। ऐं उहे यानी असहाबे एराफ़ अञा जन्नत में दाख़िल न थिया हूंदा, पर उहे उन जा उम्मीदवार हूंदा, यानी असहाबे एराफ़ जिन जूं नेकियूं ऐं बदियूं बराबर हूंदियूं। उहे जन्नत में दाख़िल थियण लाइ अल्लाह जे हुक्म जा मुंतज़िर हूंदा ऐं जन्नतियुनि ऐं दोज़खियुनि जो नज़ारो करे रहिया हूंदा। ऐं जॾहिं उन्हनि जे नज़र दोज़खियुनि ॾांहुं फिराई वेंदी त चवंदा त ए असांजा रब, असांखे ज़ालिमनि में शामिल न कजा। ऐं एराफ़ वारा दोज़ख में पयल वॾनि वॾनि शख़्सियतुनि जिन खे संदन पेशानियुनि मां सुञाणींदा हूंदा, पुकारे चवंदा त अव्हांखे न अव्हांजी जमायत को फ़ाइदो पहुचायो ऐं न तव्हांजी तकब्बुर जेको तव्हां कंदा हुआ कंहिं कमायो। ऐं छा ही जन्नती उहे न आहिनि जिन लाइ अव्हां कसम खणी चवंदा हुआ त अल्लाह उन्हनि ते बाझ ऐं रहम न कंदो। ॾिसो अॼु उन्हनि खे ई चयो वियो त जन्नत में दाख़िल थी वञो, न तव्हां ते को ख़ौफ़ आहे न तव्हां गमगीन थींदा। ऐं दोज़खी जन्नत वारनि खे पुकारींदा ऐं मिनथू कंदा त थोरो पाणी या जेको रिज़्क़ अव्हांखे अल्लाह ॾिनो आहे उन मां कुझु असां ते इनायत करियो। अहले जन्नत जवाब में उन्हनि खे चवंदा त उहे ॿई नेमतूं बेशक अल्लाह काफ़िरनि ते हराम करे छॾियूं आहिनि, जिन पंहिंजे दीन खे रांदि ऐं तमाशो करे वरितो आहे, जिन खे दुनिया जी हयाती फ़रेब में फासाए छॾियो हो ऐं हू असांखे विसारे वेठा हुआ। अॼु असां बि उन्हनि खे अहिड़ीअ तरह विसारियूं था जहिड़ी तरह उन्हनि हिन मुलाक़ात जे ॾींहुं यानी क़यामत में मुलाक़ाती थियण ऐं हिसाब किताब खे विसारे छॾियो हो ऐं हू असांजी आयतुनि जो इनकार कंदा हुआ। ऐं बेशक असां उन्हनि माण्हुनि वटि हिकु किताब यानी क़ुरान आंदो आहे, जंहिंखे असां पंहिंजे इल्म, हिकमत ऐं दानाई सां खोले बयान कयो आहे ऐं उहो ईमान आणण वारनि लाइ सरासर हिदायत ऐं रहमत आहे। छा इहे काफ़िर मुंतज़िर आहिनि त उन्हनि सां कयल वाइदनि जो अंजाम मथिन ज़ाहिर कयो वञे, पर खेनि यादि करणु घुर्जे त जंहिं ॾींहुं उहो अंजाम यानी वाइदो पूरो थींदो त जिन काफ़िरनि उन खे विसारियो हो से चवंदा त बेशक असांजे रब जा रसूल वाकई हक़ जो पैगाम खणी आया हुआ, पर असां नाफ़रमान ऐं नामुराद हुआसीं। पोइ आहिनि के अॼु सिफ़ारिश करण वारा जेके असांजी सिफ़ारिश कनि या असां दुनिया में वरी मोटाया वञूं त असीं जेकी कंदा हुआसीं उन खां सवाइ ॿिया चङा कम करियूं। बेशक उन्हनि पाण खे खसारे में विधो ऐं जेके बहतान ऐं कूड़ घड़ींदा हुआ से सभु खाइनि गुम थी विया यानी विसरी विया या भुलिजी विया। बेशक तव्हांजो पालणहार उहो अल्लाह आहे जंहिं आसमाननि ऐं ज़मीन खे 6 ॾींहंनि में बणायो, पोइ अर्श ते मुस्तवी यानी मुतमकिन थियो ऐं पंहिंजी कुदरत सां राति खे ॾींहं में ढके थो ऐं ॼण हू यानी ॾींहुं राति जे पोयां डोड़ंदो अचे थो ऐं सिज ऐं चंड ऐं तारा सभु संदसि हुकुम सां ताबे कयल आहिनि। ख़बरदार पैदा करण बि उन जो कमु आहे ऐं हुकुम बि उन जो ई हलंदो। निहायत बरकत भरियो आहे अल्लाह जेको सभिनी जहाननि जो पालणहार आहे। ए इंसान पंहिंजे रब खे निहायती आजिज़ी ऐं इनकिसारी सां आहिस्ते आहिस्ते ऐं खुफ़िया यानी अकेले ऐं लिक छुप में सॼो। बिला शक हू हद खां लंघंदड़ खे पसंदि नथो करे। ऐं ए इंसानो तव्हां ज़मीन में उन जे सुधारे खां पोइ फसाद बर्पा न करियो ऐं ख़ौफ़ ऐं उम्मीद रखंदे उन खे ई पुकारियो। बेशक अल्लाह जी रहमत नेकोकारनि खे ॾाढो वेझो ऐं क़रीब आहे ऐं उहो
अल्लाह ही आहे जेको पंहिंजी रहमत यानी बारिश खां अॻु हवाउनि खे ख़ुशख़बरी लाइ मोकिले थो। पोइ उहे हवाऊं पाणीअ सां भरियल ॻरनि ककरनि खे खणी हलनि थियूं ऐं असीं उन्हनि ककरनि खे कंहिं वीरान ज़मीन या मुल्क ॾांहुं मोकिलियूं था। पोइ असीं उन मां मींहुं वसायूं था ऐं मंझाइनि सां हर क़िस्म जा मेवा पैदा करियूं था। पोइ यादि रखो त जहिड़ी तरह मुअल ज़मीन मां असीं सावक वण टिण ॿूटा ऐं मेवा पैदा करियूं था, अहिड़ीअ तरह असीं मुअलनि खे बि कबरुनि मां कढंदासूं। काश तव्हां उन मुशाहिदे मां नसीहत पिरायो ऐं चङो मुल्क यानी चङी ज़मीन वारो मुल्क या सुठी ऐं ज़रखेज़ ज़मीन पंहिंजे रब जे हुक्म सां चङो ओभड़ उपाए थी ऐं ख़राब ज़मीन सिवाइ रदी ऐं ख़राब सलन जे ॿियो नथो निकिरे। अहिड़ी तरह सां शुक्रगुज़ार ऐं क़दर शिनास बाननि लाइ पंहिंजो आयतूं खोले खोले बयान कंदा आहियूं। असां नूह खे संदसि क़ौम ॾांहुं मोकिलियो। पोइ चयाईं त ए मुंहिंजी क़ौम, फ़क़ति अल्लाह जी इबादत करियो, उन खां सवाइ तव्हांजो ॿियो को महबूद न आहे। बेशक मां तव्हांजी उन मुशरिकाना रविश या चाल सबब तव्हांजे मथां हिकु वॾे होलनाक ॾींहं जे अज़ाब अचण खां डिॼां थो। संदसि क़ौम जे सरदारनि जवाब ॾिनो त ए नूह, बेशक असां तोखे वाक़ई पधरी गुमराही में ॾिसी रहिया आहियूं। नूह अलैहिस्सलाम चयो त ए मुंहिंजी क़ौम, आऊं गुमराही में मुब्तला न आहियां, पर मां जहाननि जे पालणहार जी तरफ़ां अव्हां ॾांहुं रसूल आहियां। अव्हां खे पंहिंजे रब जी तरफ़ां पैगाम पहुचाइण आयो आहियां ऐं मां तव्हांजो ख़ैर ख़्वाह आहियां ऐं आऊं ख़बरदार थो करियांव त मां अल्लाह जी तरफ़ां उहो कुझु ॼाणां थो जंहिंजी तव्हांखे ख़बर न आहे। छा तव्हांखे हिन ॻाल्हि ते अजब थो लॻे त तव्हां ते तव्हांजे रब तरफ़ां तव्हां मंझां हिकु मर्द ते नसीहत आई त जीअं हू तव्हांखे ख़बरदार करे त नाफ़रमानीअ खां बचो ऐं पंहिंजे रब खां डिॼो त मन अव्हां ते रहम कयो वञे। पर पोइ बि उन्हनि माण्हुनि उनखे यानी नूह अलैहिस्सलाम खे कूड़ो कयो या कूड़ो चयो। पोइ असां खेसि ऐं उन्हनि खे जेके साणस ॿेड़ी में हुआ तिन खे बचायो ऐं जिन असांजी आयतुनि खे कूड़ो कयो तिन खे गर्क कयोसीं। बेशक इहा अंधी यानी हक़ न सुञाणींदड़ क़ौम हुई। ऐं आद जी क़ौम ॾांहुं असां संदसि भाउ हूद खे रसूल करे मोकिलियो। हूद चयो त ए मुंहिंजी क़ौम, अल्लाह जी इबादत करियो, उन खां सवाइ ॿियो को बि तव्हांजो महबूद न आहे। पोइ छा तव्हां संदसि नाफ़रमानीअ जे नतीजे खां नथा डिॼो? संदसि क़ौम जे सरदारनि चयो त बेशक असीं तोखे वाक़ई बेवकूफ़ीअ में पियल ॾिसूं था ऐं बेशक असीं तोखे वाक़ई कूड़नि मां भायूं था। हूद चयो त ए मुंहिंजी क़ौम, मां बेवकूफ़ न आहियां, पर जहाननि जे पालणहार तरफ़ां पैगंबर आहियां। तव्हांखे पंहिंजे रब तरफ़ां पैगाम पहुचाइण आयो आहियां। आऊं तव्हांजो ख़ैर ख़्वाह ऐं तव्हां लाइ अमानतदार आहियां। छा तव्हांखे हिन ॻाल्हि ते अजब थो लॻे त तव्हां वटि तव्हांजे रब जे तरफ़ां तव्हां मां ई हिकु मर्द ते नसीहत लथी आहे त जीअं हू तव्हांखे ख़बरदार करे ऐं अल्लाह जो उहो एहसान यादि करियो जो हुन नूह अलैहिस्सलाम जी क़ौम खां पोइ तव्हांखे जाइ नशीन बणायो ऐं तव्हांजी नसुल खे वधीक सगारो कयाईं, यानी कुवत कद ऐं सगारो जिस्म में मिसाले बणायाईं। तंहिं करे अल्लाह जूं नेमतूं यादि करियो त मन अव्हां कामयाब थियो। हूद जी क़ौम जे माण्हुनि वराणियो त तूं असां वटि हिन लाइ आयो आहीं त असीं बसि रुॻो हिकु अल्लाह जी इबादत करियूं ऐं जिन खे असांजा आबा ॾाॾा पुॼींदा हुआ उन्हनि खे छॾे ॾियूं। करे तूं सचो आहीं त जंहिं अज़ाब जूं तूं असांखे डप यानी धमकी या दड़को ॾीं थो सो भले आण। हूद चयो त बेशक अव्हां ते अव्हां जे पालणहार तरफ़ां अज़ाब ऐं गज़ब यानी ॾमर लाज़िम थी चुको आहे ऐं उहो कहिड़े वक़्त बि तव्हांखे पहुची सघे थो। ऐं ॾिसो त सही, छा तव्हां मूं सां सिर्फ़ उन्हनि नालनि ते झगड़ो करियो था जेके तव्हां ऐं तव्हांजे अबनि ॾाॾनि उन्हनि बुतनि ते रखिया आहिनि? हालांकि अल्लाह अहिड़ी का बि सनद न लाथी आहे। तंहिं करे हाणे तव्हां बि इंतज़ार करियो। बेशक मां बि तव्हां सां गॾु इंतज़ार कंदड़नि मां आहियां त कॾहिं तो अव्हां ते अल्लाह जो गज़ब नाज़िल थिए। पोइ असां उन ई जेके साणस हुआ उन्हनि खे पंहिंजी बाज सां बचायोसूं ऐं जिन असांजी आयतुनि खे कूड़ो कयो तिन जी पाड़ पटे छॾीसूं ऐं उहे कॾहिं बि ईमान आणण वारनि मां न हुआ। ऐं समूद जी क़ौम ॾांहुं संदसि भाउ सालिह खे पैगंबर करे मोकिलियोसूं। सालिह चयो त हे मुंहिंजी क़ौम, अल्लाह जी इबादत करियो, अव्हां जो उन खां सवाइ ॿियो को बि महबूद न आहे। बेशक तव्हां वटि तव्हांजे रब तरफ़ां पधरो दलील यानी मौजज़ो अची वियो आहे। उहो ही आहे त हीअ अल्लाह जी ॾाची अव्हां लाइ हिकु निशानी आहे। पोइ हुनखे आज़ाद छॾे ॾियो त ज़मीन में जितां वणे सोता चरंदी रहे ऐं हुनखे को ईज़ाउ न रसाइजो, न त अव्हांखे दर्दनाक अज़ाब अची
पकड़ींदो ऐं यादि करियो उहो वक़्तु जॾहिं आद जी क़ौम खां पोइ तव्हांखे उन्हनि जो जाइ नशीन बणाई ऐं तव्हांखे मुल्क में जाइ ॾिनाई जो अव्हां उन जे मैदाननि ते माड़ियूं बणायो था ऐं जबलनि खे टुके घर ठाहियो था। तंहिं करे अल्लाह जूं नेमतूं यादि करियो ऐं ज़मीन में फसाद कंदड़ थी न फिरो। संदसि यानी सालिह जी क़ौम मां जेके तकबर कंदड़ हुआ, उन्हनि जेके कमज़ोर ऐं हीणा हुआ ऐं ख़ासि तरह उन्हनि खां जिन ईमान आंदो हो, पुछो त छा अव्हां वाकई यकीन सां ॼाणो था त सालिह संदसि रब जे तरफ़ां मोकिलियल रसूल आहे। जिन ईमान आंदो हुयो उन्हनि चयो, बेशक जे पैगाम सां हू मोकिलियो वियो आहे असां उन ते ईमान आंदो आहे। वॾाई ऐं तकबर कंदड़ सरदारनि चयो त बेशक जंहिं ते अव्हां ईमान आंदो आहे तंहिंजा असां मुनकर आहियूं। पोइ राजे जूं खछूं कपियाऊं जंहिं करे हूअ मरी पई ऐं पंहिंजे पालणहार जे हुकुम खां सरकशी ऐं बग़ावत कयाऊं ऐं छिछर करे चयाऊं त ए सालिह, जेकरे तूं वाकई पैगंबरनि मां आहीं त उहो अज़ाब आण जंहिंजो असांखे वाइदो यानी धमकी ॾींदो रहंदो आहे। पोइ खेनि धरतीअ जे धुबण यानी ज़िलज़िले अची वरितो ऐं हू पंहिंजे घरनि में गोॾनि भर ऊंधा डोड़ंदा थी किरी पियल हुआ ऐं उते ई मरी विया। पोइ हुन यानी सालिह खाइन मुंहुं मोड़ियो ऐं चयाईं त ए मुंहिंजी क़ौम, बेशक मूं अव्हांखे पंहिंजे रब जो पैगाम पहुचायो ऐं मूं अव्हां जी हर तरह ख़ैर ख़्वाही कई, पर तव्हां रहमत इलाही जो क़दर न कयो ऐं अव्हां नसीहत कंदड़नि खे पसंदि नथा करियो। ऐं अहिड़ी तरह असां लूत खे बि पैगंबर करे मोकिलियो जॾहिं पंहिंजी क़ौम खे चयाईं त छा अव्हां अहिड़ी बेहयाई जो कमु था करियो जेको जहान वारनि मां अव्हां खां अॻु कंहिं बि न कयो आहे। बेशक तव्हां औरतुनि खे छॾे शहवती या जिनसी ख़्वाहिशुनि लाइ मर्दनि ॾे अचो था, बल्कि अव्हां माण्हू त हद खां लंघंदड़ आहियो। संदसि क़ौम जो हिन खां सवाइ ॿियो को बि जवाब कोन हो त हिननि खे पंहिंजे ॻोठनि मां तड़े कढो, बेशक उहे वॾा पाकबाज़ था बणजनि। पोइ असां खेसि लूत ऐं संदसि घर वारनि खे संदसि ज़ाल खां सवाइ बचायो ऐं हूअ संदसि ज़ाल पोइते रहण वारनि मां थी यानी उहा हज़रत लूत अलैहिस्सलाम सां गॾु न वई ऐं असां मथिन पत्थरनि जो मींहुं वसायो। पोइ ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ॾिस त मुजरिमनि जी पछाड़ी या आक़िबत कहिड़ी न बुरी थी। ऐं अहिड़ी तरह मदीन जे इलाइक़े में संदन भाउ शुएब खे मोकिलियोसूं, चयाईं त ए मुंहिंजी क़ौम, अल्लाह जी इबादत करियो, उन खां सवाइ तव्हां लाइ ॿियो को बि महबूद न आहे। बेशक तव्हां वटि तव्हांजे पालणहार तरफ़ां चिटी निशानी अची चुकी आहे। तंहिं करे माण यानी माउ पई तौर पूरी पूरी कंदा करियो ऐं माण्हुनि खे शयूं घटि न ॾींदा करियो। मुल्क में उन जे सुधारे ऐं इस्लाह खां पोइ फसाद बर्पा न कयो ऐं उन में अव्हां जी भलाई ऐं ख़ैर आहे। जेकॾहिं अव्हां मोमिन ईमान आणण वारनि मां आहियो ऐं हर रस्ते ते उन लाइ न विहो त जंहिं बि ईमान आंदो आहे उन खे ॾिॾारियो यानी धमकायो ऐं अल्लाह जी राह खां रोकियो ऐं उन में तव्हां ॾिंगाई ॻोल्हण चाहियो था। उहो वक़्तु यादि करियो जॾहिं अमी थोरा हुआ, पोइ हुन अल्लाह ताला तव्हांखे वधाए घणो कयो ऐं तव्हांजी कसरत तव्हांखे वॾाईअ में न विझे। ऐं ॾिसो त फसाद बर्पा कंदड़ जो कहिड़ो हशर थियो हो। ऐं जेकॾहिं तव्हां मां हिकु जमायत उन ते ईमान आंदो आहे जंहिंसां आउं मोकिलियो वियो आहियां ऐं ॿी जमायत न मञियो आहे, त पोइ ईमान वारो अव्हां खे जुगायो त एसी ताईं सब्र करियो जेसी ताईं अल्लाह असांजे विच में फ़ैसिलो करे ऐं उहो ई सभिनी फ़ैसिले करण वारनि खां बहितर फ़ैसिलो कंदड़ हाकिम आहे। संदसि यानी शुएब जी क़ौम जे हठेल यानी मुतकब्बरनि सरदारनि चयो त ए शुएब, तोखे जिन तोसां गॾु ईमान आंदो आहे तिन खे पंहिंजी वसंदीअ यानी इलाइक़े या शहर मां ज़रूर लोधे कढंदासीं या तव्हीं असांजे दीन में ज़रूर मोटी ईंदो। शुएब चयो, तोड़े खणी असीं तव्हांजे दीन खां बेज़ार हुजूं तब पोइ त यकीनन असां अल्लाह जे मथां कूड़ मड़े चुकासूं। जेकॾहिं असां तव्हांजे दीन में मोटी अचूं, उन खां पोइ बि जो अल्लाह असांखे उन दीन खां निजात ॾिनी आहे ऐं उहो असांखे नथो जुगाए जो असीं उन दीन में मोटी अचूं, सिवाय उन जे जेकॾहिं असांजो रब चाहे। असांजे रब हर शइ खे पंहिंजे इल्म सां घेरियो यानी अहातो करे रखियो आहे। असीं पंहिंजे रब ते ई तवक्कुल रखूं था ऐं ए हक़ जा मुनकरो, तव्हां नथा मञो त पोइ असांजी पंहिंजे रब खां हीअ दुआ आहे त ए असांजा रब, असां ऐं असांजी क़ौम जे विच में हक़ जो फ़ैसिलो कर ऐं बिलाशक तू ई सभिनी फ़ैसिले कंदड़नि खां बहितर फ़ैसिलो कंदड़ आहीं। ऐं संदसि क़ौम जे काफ़िर सरदारनि चयो त ए इंसानो, जेकॾहिं तव्हां शुएब जी पैरवी कई त तव्हां यकीनन नुक़सान पाइण वारनि मां थींदो। पोइ उन्हनि खे ज़िलज़िले अची वरितो
ऐं हू पंहिंजे घरनि में मुंहं भर ऊंधा थी पइजी रहिया या गोॾनि भर डोड़ंदा थी किरिया पिया हुआ ऐं मरी विया। जिन शुएब खे कूड़ो कयो से ईअं मिटिजी विया ॼण त उते रहिया ई न हुया, यानी संदन नालो ऐं निशान ई न रहियो। ऐं उन्हीअ में को बि शक न आहे त जिन शुएब खे कूड़ो भायो से ई छेही यानी नुक़सान या टोटे पाइण वारनि मां थिया। पोइ शुएब उन्हनि ते बर्बादी ऐं तबाही जा आसार महसूस कंदे उन्हनि खां मुंहुं फिराए हलण लॻो ऐं आख़िरी भेरो मुखातिब थी चवण लॻो, ए मुंहिंजी क़ौम, यकीनन तव्हांखे पंहिंजे रब जो पैगाम पहुचायो ऐं अव्हां जी हर तरह ख़ैर ख़्वाही कई, पंहिंजो फर्ज़ बजाईंदो। तंहिं करे हाणे आऊं तव्हां काफ़िर क़ौम ते कीअं अफ़सोस कयां। ऐं असां जॾहिं बि कंहिं वसंदीअ में को बि नबी मोकिलियो त उते जे रहाकुनि खे जिन उनखे न मञियो त उन्हनि खे जिस्मानी तकलीफ़ ऐं तंगीअ या सख़्ती ऐं फ़क़्र फाके में मुब्तला कयोसूं त मन उहे तौबा ऐं ज़ारी करे। पोइ जॾहिं उन्हनि खे होश न आयो त असां संदन दुख खे सुख या बदहालीअ खे ख़ुशहाली में तब्दीलियो ताजो हू ॾाढा आसूदा थिया ऐं चवण लॻा त बेशक असांजे अबनि ॾाॾनि खे बि अहिड़ी तरह दुख सुख पहुतो हो ऐं ही रंज अलम जेको असांखे पहुतो आहे उन जो असांजे अमलनि सां को बि तालुक न आहे ऐं उन्हनि हिदायत जी राह पाण ते बंदि करे छॾी। तंहिं करे असां खेनि ओचितो पकड़ियो ऐं खेनि का ख़बर या खड़कई न पई, यानी उन्हनि खे को वहम ऐं गुमान न हो त को ईअं अज़ाब ईंदो। ऐं बेशक जेकॾहिं उन्हनि वसंदीन ॻोठनि वारा ईमान आणीनि हा ऐं परहेज़गार थीन हा त असीं आसमाननि ऐं ज़मीन जूं बरकतूं मथिन ज़रूर खोले छॾियूं, यानी पालोटियूं या निछावर करियूं हा। पर उन्हनि असांजे आयतुनि खे कूड़ो कयो ऐं बार बार समझाइण ऐं चिताव ॾियण जे बावजूद उन्हनि जूं अखियूं न खुलियूं। तंहिं करे असां बि संदन करतूतनि जे करे उन्हनि जी पकड़ कई। छा उहे ॻोठाणा बेडपा यानी बेखौफ थी वेही रहिया आहिनि? इन ख़बर न आहे त किथे असांजो अज़ाब रातो रात अची मथिन कड़के ऐं उहे निंड में सुतल हुजनि। छा उहे ॻोठाणा हिन खां बेखौफ आहिनि त असांजो अज़ाब उन्हनि ते कीअं चढ़े? वॾे सिज या ॾींहं ॾिठे जो अची कड़के ऐं हू रांद रूंद में मशगूल हुजनि। छा हू अल्लाह जी रिथ यानी तदबीर खां बेडपा थिया आहिनि? उन्हनि खे यादि रखणु खपे त अल्लाह जी रिथ यानी तदबीर ऐं कानून जी पकड़ खां सवाइ खसारे यानी तबाही ऐं बर्बादीअ में पवंदड़ क़ौम जे ॿियो को बि बेडपो न थींदो आहे। छा उन्हनि माण्हुनि लाइ उन्हनि वाक़िअनि में रहनुमाई न आहे जेके उन ज़मीन जे रहाकुनि जी तबाही या हलाक थियण खां पोइ उन जा वारिस थिया? जेकॾहिं असीं घुरूं त उन्हनि खे बि सनन ॾोहनि जे करे मुसीबत में मुब्तला करियूं ऐं सनन दिलनि ते अहिड़ी मोहर हणूं जो हू कुझु ॿुधी ई न सघनि। ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहे ई वसंदियूं आहिनि जिन जूं कुझु ख़बरूं असीं तोखे ॿुधायूं था। ऐं बेशक उन्हनि वटि असांजा मोकिलियल पैगंबर रोशन दलीलनि सां आया, पर जंहिं ॻाल्हि खे हू अॻु में कूड़ो करे चुका हुआ तंहिं ते हू ईमान आणण वारनि मां न हुआ। अहिड़ीअ तरह सरकशी ऐं हट धर्मी कंदड़ काफ़रनि जी दिलनि ते अल्लाह मोहर हणी छॾे थो ऐं उन्हनि मां घणनि खे पंहिंजे वाइदे ऐं अंजाम में पुख्तो न ॾिठोसूं ऐं उन्हनि मां घणनि खे वाकई नाफरमानी ॾिठोसूं। उन्हनि पैगंबरनि खां सवाइ असां मूसा खे पंहिंजी निशानिन यानी मौजिज़नि सां फिरौन ऐं संदसि सरदारनि या दरबारिन ॾांहुं मोकिलियो, पर उन्हनि उन निशानिन सां ज़ुल्म कयो यानी असल न मञिया। पोइ ॾिस त उन्हनि फसाद कंदड़नि जो अंजाम कहिड़ो थियो। ऐं उहो वक़्तु यादि करियो जॾहिं मूसा फिरौन खे चयो त ए फिरौन, मां बेशक जहाननि जे पालणहार तरफ़ां मोकिलियल रसूल आहियां। मूं ते वाजिब आहे त अल्लाह ते सवाइ सच जे ॿियो कुझु बि न चवां ऐं बेशक मां तव्हां ॾांहुं तव्हांजे रब तरफ़ां पधरी ऐं निशानियुनि सां आयो आहियां। तंहिं करे ए फिरौन, तू बनी इसराइल खे मूं सां गॾु वञण जी मोकल ॾे। फिरौन चयो त जेकॾहिं तूं सचनि मां आहीं त जेका निशानी तो आंदी आहे सा भला पेश कर। पोइ हुन मूसा पंहिंजी लठ खे पट ते उछलियो त ओचितो पधरो यानी हिकु जीअरो जाॻंदो वासिंग नांग थी पियो ऐं पंहिंजो हथ बगल में विझी कढियाई त ओचितो सभिनी ॾिसंदड़नि लाइ अछो चमकंदड़ झिरकंदड़ थी पियो।
ही आयतूं या मौजज़ा ॾिसी फ़िरौन जी क़ौम जे सरदारनि चयो त यकीनन ही वॾो माहिर ॼाणो जादूगर आहे। तव्हांखे तव्हांजे मुल्क मां बेदख़ल करणु घुरे थो। पोइ तव्हां कहिड़ी था सलाह ॾियो? सभिनी सरदारनि फ़िरौन खे चयो त मूसा ऐं संदसि भाउ हारून खे तरसाए ऐं सभिनी शहरनि में गॾु कंदड़नि खे मोकिल, यानी कासिद मोकिल, त हर ॼाणू ऐं माहिर जादूगर खे तो वटि वठी अचनि। ऐं पोइ फ़िरौन वटि जादूगर आया ऐं चवण लॻा त जेकॾहिं वाकई असीं मूसा ऐं संदसि भाउ ते गालिब थियूं त असां लाइ ज़रूर को इनाम हुअणु घुर्जे। फ़िरौन वराणियो त हा ज़रूर इनाम बि ॾिबो ऐं मां मुंहिंजे दरबार में बेशक वॾे मर्तबे वारनि मां बि थींदो। जादूगरनि चयो त ए मूसा, तूं अॻु में पंहिंजे जादूअ खे तो उछलाईं या पहिरीं असीं पंहिंजो जादू उछलाइण वारनि मां थियूं? मूसा जवाब ॾिनो त भले पहिरीं अमीं उछलायो। पोइ जॾहिं उन्हनि पंहिंजो जादू उछलायो त पहिरीं त सहर यानी जादूअ सां माण्हुनि जूं अखियूं मुंडियाऊं ऐं उन्हनि खे डिॼारियाऊं ऐं दिलनि खे ॾुखाईंदड़ हेबतनाक मंज़र पैदा कयाऊं ऐं तमामु ज़बरदस्त जादू आंदो हुयाऊं। ऐं असां मूसा ॾांहुं वही कयो त पंहिंजी लठ मैदान में उछल। पोइ हुननि जेको जादूअ जो ठाहियो तंहिं कूड़े तलसम खे उते ई उते उहा लठ गिड़काए वई। पोइ हक़ साबित थियो ऐं जेके उन्हनि कयो थे सो बीह न सघियो, यानी बातिल थियो ऐं मिटिजी वियो। पोइ उते उहे फ़िरौन ऐं संदसि साथी ऐं जादूगर मग़लूब थिया, यानी हार या शिकस्त खाधाऊं ऐं ज़लील ऐं ख्वार थी मोटिया। ऐं जादूगर बेइख्तियार सजदे में किरी पिया, चयूं त जहान जे पालण हार ते ईमान आंदोसूं जेको मूसा ऐं हारून जो रब आहे। फ़िरौन चयो त ए जादूगरो, छा तव्हां मुंहिंजी इजाज़त खां सवाइ अॻु में ई ईमान आणे छॾियो? इहो बेशक तव्हांजी साज़िश यानी मकर या फरेब आहे जेका तव्हां हिन शहर में उन करे कई आहे त हितां जे असल रहवासियुनि खे मुल्क निकाली ॾियो। पोइ यादि रखो त अव्हांखे उन बाग़ी रविश जी जल्दी ख़बर पइजी वेंदी त अव्हांखे कहिड़ी तो सज़ा ॾियां। आऊं ज़रूर अव्हांजा हथ ऐं पेर उबतड़ ऐं सुबतड़ कपाईंदुसि ऐं तव्हां सभिनी खे ज़रूर फांसी चाढ़ाईंदुसि। यानी उबतड़ सुबतड़ जो मतिलबु उहो आहे त हिकु पासे जो हथ ऐं ॿिए पासे जो पेर कपाईंदुसि। जादूगरनि चयो त बेशक असांखे पंहिंजे पालण हार ॾांहुं ई मोटणो आहे, तंहिं करे जेकी तोखे करणो आहे सो कर। ऐं तूं ए फ़िरौन असां खां रुगो उन करे तो इंतकाम वठी जो असां वटि तुंहिंजे रब जे तरफ़ां पधरियूं निशानियूं अची वयूं त असां उन्हनि ते ईमान आंदो आहे। असांजी दुआ आहे त ए असांजा रब, तूं असां ते सबर जी पालोट कर ऐं तौफ़ीक़ ॾे त जीअं का बि दुनिया जी अज़ियत ऐं ताक़त असांजा पेर न लोॾे सघे ऐं असांखे हिन दुनिया मां ईअं रहलत कराइजा जीअं असीं मुसलमान तुंहिंजा फर्मा बरदार हुजूं, यानी असांजो ख़ात्मो दीन इस्लाम ते कजाएं। ऐं फ़िरौन जी क़ौम जे सरदारनि फ़िरौन खे चयो त छा मूसा ऐं संदसि क़ौम खे हिन लाइ छॾे थो ॾीं त भले मुल्क में फ़साद विझनि ऐं तोखे ई तुंहिंजे ख़ुदानि यानी महबूदनि खे छॾे ॾीं। फ़िरौन वराणियो त असीं संदनि पुटनि खे क़त्ल कंदासूं ऐं संदनि औरतुनि खे ज़िंदा रखंदासूं त असां जूं बानियूं थी रहनि ऐं डपु कहिड़ी ॻाल्हि जो अथव। अहिड़ी तरह संदनि नस्ल ख़तम थी वेंदो ऐं हूअं ई बि यकीनन असीं मथनि क़हार यानी ज़ोर आवर ऐं इक़्तिदार वारा आहियूं। मूसा पंहिंजी क़ौम खे चयो त अल्लाह खां मदद घुरो ऐं सब्र करियो। बेशक हीअ ज़मीन अल्लाह जी ई आहे, उहो पंहिंजे बाननि मां जंहिंखे वणेसि तंहिंखे उन जो वारिस बणाए थो ऐं चङी आक़िबत त अल्लाह खां डिॼंदड़ ऐं नाफ़रमानीअ खां बचंदड़ परहेज़गारनि लाइ ई आहे। बनी इसराईलनि मूसा खे चयो त तुंहिंजे अचण खां अॻु बि असांखे ईज़ायो वेंदो हो ऐं तुंहिंजे अचण खां पोइ बि असीं ईज़ाए पिया वञूं। हीउ ॿुधी मूसा चयो त उमीद आहे उहो वक़्तु वेझो अची वियो आहे त अव्हांजो रब अव्हांजे दुश्मननि खे हलाक करे ऐं तव्हांखे संदसि जाइ नशीन बणाए ऐं तव्हांखे ग़लबो ऐं हुकूमत ॾेई ॾिसे त अव्हीं कीअं था अमल करियो। ऐं बेशक असां फ़िरौन जी क़ौम खे कई सालनि ताईं ॾुकार ऐं मेवनि जे घटि पैदावार में गिरफ़्तार कयो त मन का नसीहत पिराई। पोइ जॾहिं खेनि को सुख पहुचंदो हो त चवंदा हुआ त ही त असांजो हक़ आहे, असां इन जे लाइ कयूं। ऐं जेकॾहिं खेनि को ॾुख यानी तकलीफ़ मुसीबत या गम पहुचंदो हो त मूसा ऐं संदसि साथियुनि जी नहुसत या निभाग भाईंदा हुआ। ख़बरदार संदन उहा नहुसत निभाग या शामत अल्लाह जी तरफ़ खां ई हुई, पर मंझाइण घणा उहो न सम्झंदा हुआ। ऐं फ़िरौन जी क़ौम वारनि चयो त ए मूसा, तूं असां ते पंहिंजे जादू हलाइण लाइ
खणी कहिड़ी बि निशानी आणी यानी छा बि करी त बि असीं तोखे मञण वारा न आहियूं। पोइ असां उन्हनि जे तरफ़ां माकड़, जूं ऐं ॾेडर ऐं रत जूं तफ़सीली निशानियूं अलॻि अलॻि या मुख़्तलिफ़ वक़्तनि ते मोकिलियूं, पर तॾहिं बि तकबुर कयाऊं। ऐं सच त उहे ई हुआ गुनाहगार माण्हू। ऐं जॾहिं बि मथियुनि को अज़ाब ईंदो हो त चवंदा हुआ त ए मूसा पंहिंजे पालणहार खां उन ई वाइदे जे वसीले जेको तोसां हुन कयो आहे असां लाइ दुआ घुर, ऐं जेकॾहिं असां त अज़ाब लाथई त तो ते ज़रूर ईमान आणींदासीं ऐं बनी इसराइल खे त तोसां गॾु वञण जी मोकल ज़रूर ॾींदासीं। पोइ जॾहिं बि असां पंहिंजो मोकिलियल अज़ाब जेको हिकु मुक़रर कयल मुद्दत ताईं उन्हनि खे पहुचणो हुयो हटायो थिए त यकदम पंहिंजे कयल वाइदे खां फिरी वेंदा हुआ। पोइ असां खाइन पूरो इंतकाम वरितो ऐं खेनि समुंड में गर्क करे छॾियोसीं, छाकाणि त हुननि असांजी आयतुनि खे कूड़ो कयो ऐं हू उन्हनि सां गाफ़िल यानी बिल्कुलु बेपरवाह थी विया हुआ। ऐं उहा क़ौम जेका हीणी समझी वेंदी हुई तंहिंखे असां ओभर ऐं ओलह यानी शाम ऐं मिस्र जे ज़मीन जंहिंखे असां बरकत वारो कयो हो उन्हीअ जो वारिस बणायो। ऐं तुंहिंजे रब जो कयल वाइदो बनी इसराइल जे सबर करे मथियुनि पूरो कयो वियो। ऐं फिरौन ऐं संदसि क़ौम जेके बुलंद अॾावतूं कयूं यानी महल ऐं माड़ियूं बणायूं से सभु नास करे छॾियोसीं ऐं बनी इसराइल खे समुंड मां पार लंघायोसीं। पोइ उहे रस्ते में अहिड़ी क़ौम वटि पहुता जेके पंहिंजनि हथरादू ठहियल बुतनि जा मुजाविर बणिया वेठा हुआ। ही ॾिसी मूसा खे चयाऊं, ए मूसा असां लाइ बि हिकिड़ो अहिड़ो ख़ुदा बणाए जहिड़ा हिननि लाइ ख़ुदा आहिनि। मूसा ही ॿुधी चयो त यकीनन अवां हिकु वॾी जाहिल क़ौम आहियो। बेशक उहे माण्हू जंहिं कम यानी बुत परस्तीअ में आहिनि सो बर्बाद यानी तबाह थी रहंदियूं, ऐं जेकी कुझु हू करे रहिया आहिनि सो सरासर बातिल कम आहे। मूसा पिण चयो त छा आऊं तव्हां लाइ हिकु अल्लाह यानी मालिकुल मुल्क खां सवाइ ॿिए कंहिंखे महबूद बणाया, हालांकि उहो ई आहे जंहिं तव्हांखे दुनिया जी क़ौमनि ते फज़ीलत अता कई आहे। पोइ बि ॿियनि ख़ुदानि जी तलाश में आहियो। ऐं यहूदियो यादि करियो जॾहिं असां अव्हांखे फिरौन जी क़ौम खां निजात ॾिनी जेके अव्हांखे ॾाढो बुरो अज़ाब चखाईंदा हुआ। हू अव्हांजे पुटनि खे कुहंदा हुआ ऐं तव्हांजी औरतूं जीअरूं छॾींदा हुआ त खेनि बानियूं करे रखनि, ऐं उन में अव्हांजे पालणहार तरफ़ां तव्हां लाइ वॾी परख हुई। जॾहिं मूसा शरीयत बाबति लिखियल किताब जी तलब कई त असां मूसा सां 30 रातुनि जो कोहे तूर ते इतिकाफ जो वक़्तु मुक़रर कयो ऐं उनखे वधाए 2 ॾहनि सां पूरो कयोसीं। पोइ अहिड़ी तरह संदसि पालणहार जी 40 रातुनि जो मियाद या मुक़रर वक़्तु पूरो थियो ऐं मूसा पंहिंजे भाउ हारून खे चयो त तूं मुंहिंजी गैर हाज़िरी में मुंहिंजी क़ौम में मुंहिंजो जाइ नशीन थी रह ऐं सुधारो कंदो रहिजा ऐं फसाद कंदड़नि जो रस्तो इख्तियार न कजाई। ऐं जॾहिं मूसा असांजे वाइदे वारी जाइ ते आयो त संदसि परवरदिगार साणस हम कलाम थियो त बे इख्तियार थी अर्ज़ कयाई, ए मुंहिंजा रब मूंखे पाण यानी पंहिंजो जलवो ॾेखार त तुंहिंजो दीदार करियां। अल्लाह ताला फरमायो त तूं मूंखे हरगिज़ ॾिसी न सघंदे, पर जबल ॾांहुं नज़र कर। जेकॾहिं उहो जबल मुंहिंजे तजल्लीअ खां पोइ पंहिंजी जाइ ते बीह सघियो त पोइ तूं बि मूंखे ॾिसी सघंदे। पोइ जॾहिं संदसि रब जबल ते पंहिंजी तजली जो परतो कयो त जबल टुकुर टुकुर यानी रेज़ा रेज़ा करे छॾियाई ऐं मूसा जबल खे ॾिसंदे बेहोश थी किरी पियो। जॾहिं होश में आयो त चयाई त ए मुंहिंजा रब तोखे ई पाकाई जुगाए थी ऐं आऊं तोॾां मोटियुसि वरियुसि यानी तौबा कयमि ऐं मां सभिनी खां अवल ईमान आणण वारनि मां आहियां। अल्लाह फरमायो त ए मूसा बेशक मूं तोखे माण्हुनि मां तरजीह ॾेई चूंडियो आहे ऐं पंहिंजी पैगंबरीअ ऐं हम कलामीअ सां नवाज़ियो आहे। पोइ तोखे जेको शरीयत जो किताब यानी तौरेत ॾिनो अथम उन्हीअ खे वठ ऐं शुक्र गुज़ारनि मां थियो। ऐं असां मूसा लाइ तख़्तनि ते हर शइ बाबति नसीहत ऐं हर ॻाल्हि जो तफ़सील लिखियो यानी तौरेत तख़्तिन ते लिखियल हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे अता कयो वियो ऐं हुकुम कयो वियो त उन्हीअ खे मज़बूती सां पकड़ ऐं पंहिंजी क़ौम खे बि हुकुम ॾे त उन जी चङी ॻाल्हियुनि ते कारबंद रहनि, ऐं जेकॾहिं तुंहिंजी क़ौम उन ते
अमल न कयो त अनकरीब मां तव्हांखे बदकारन यानी नाफरमानन माण्हुनि जो घर यानी दोज़ख ॾेखारींदुसि ऐं उन्हनि माण्हुनि खे जेके ज़मीन में यानी दुनिया में नाहक तकबुर ऐं सरकशी कनि था जल्दी पंहिंजी आयतुनि जे सम्झण खां फेराए छॾींदुसि। पोइ जेकॾहिं उहे सभु निशानियूं बि ॾिसनि त बि उन्हनि ते ईमान न आणींदा ऐं जेकॾहिं हिदायत जी राह ॾिसनि बि त बि उहा न वठंदा ऐं जेकॾहिं गुमराहीअ जो रस्तो ॾिसंदा त उनखे पकड़ींदा ऐं उन ते अमल कंदा। इहो सभु उन करे जो हुननि वाकई असांजी आयतुनि खे कूड़ो कयो ऐं उन्हनि खां गाफ़िल ऐं लापरवाह हुआ। ऐं जिन माण्हुनि असांजी आयतुनि ऐं आख़िरत जी मुलाक़ात खे कूड़ो कयो तिन जा सभु अमाल बर्बाद थी विया। छा उन्हनि खे जेकी कुझु कंदा हुआ उन्ही खां सवाइ को ॿियो बदिलो ॾिनो वेंदो? जॾहिं हज़रत मूसा अलैहिस्सलाम 40 रातुनि लाइ तूर जबल ते वियो त मूसा अलैहिस्सलाम जी क़ौम खांइसि पोइ उन्हनि किप्तिन जी ज़ेवरनि मां ठहियल गाबे जी बोते खे महबूद करे वरितो जेको रंभी सघियो थे। छा उन्हनि माण्हुनि उहो न ॾिठो त हू उन्हनि सां न ॻाल्हाए सघियो थे ऐं न उन्हनि खे रस्तो ॾेखारे सघियो थे, पर पोइ बि हुननि उनखे महबूद करे वरितो ऐं हू वॾा ज़ालिम हुआ। ऐं जॾहिं मूसा जी क़ौम जा माण्हू पंहिंजी नादानीअ ते नादम ऐं पशेमान थिया ऐं ॾिठाऊं त हू वाकई गुमराह थी चुका आहिनि त चवण लॻा त जेकॾहिं असांजे रब असां ते रहम न कयो ऐं असांखे माफ़ न कयो त असीं ज़रूर टोटे यानी नुक़सान वारनि मां थी वेंदासीं। अल्लाह ताला हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे अॻु में ई बाख़बर कयो हो त सामरीअ संदसि क़ौम खे कहिड़ी तरह गुमराह करे छॾियो आहे। ऐं जॾहिं हज़रत मूसा अलैहिस्सलाम पंहिंजी क़ौम ॾांहुं ॾाढे कावड़ ऐं गुस्से रंज अफ़सोस ऐं ॾुख सां भरियल मोटियो तॾहिं चयाईं त जेके मुंहिंजे पर पुठ मूंखां पोइ कयो सो बुछड़ो आहे ऐं मुंहिंजे पालणहार जे हुकुम खां अॻु तकड़ छो कयव ऐं जोश में अची तौरेत जूं फरियूं यानी तख्तियूं खणी उछलायाईं ऐं पंहिंजे भाउ हारून जे मथे जे वारनि खां वठी खेसि पाण ॾांहुं छिकण लॻो। हारून चयो त ए अमड़ जा पुट, बेशक हिन क़ौम मूंखे हीणो सम्झो ऐं मुंहिंजे मारण लाइ संभरिया, तंहिं करे मूंते दुश्मन न खिलाए ऐं मूंखे ज़ालिम क़ौम में शामिल न कर। मूसा चयो त ए मुंहिंजा रब, मूंखे ऐं मुंहिंजे भाउ खे बख़्श ऐं असांखे पंहिंजी रहमत में दाख़िल कर ऐं बेशक तूं सभिनी बाज कंदड़नि खां वधीक बाज कंदड़ ऐं महिरबान आहीं। अल्लाह फरमायो त यकीनन जिन गाबे खे पूॼा लाइ महबूद करे वरितो उन्हनि खे जल्दी संदन पालणहार तरफ़ां ॾमर ऐं दुनिया जी ज़िल्लत ऐं ख्वारी मिलंदी ऐं असीं कूड़ा ठाहींदड़नि यानी बहुतान मढ़ींदड़नि खे अहिड़ी जज़ा ऐं सज़ा ॾींदा आहियूं। ऐं ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन बुछड़ा कम कया पर उन खां पोइ तौबा ताइब थिया ऐं ईमान आंदाऊं त बेशक तुंहिंजो रब उन तौबा खां पोइ यकीनन बेहद बख़्शणहार ऐं निहायत रहम करण वारो आहे। ऐं जॾहिं मूसा जे कावड़ लथी त तौरेत जूं तख्तियूं खयाईं जिन में सनन पालणहार तरफ़ां खाइस ॾियण लाइ हिदायत ऐं रहमत जी ख़ुशख़बरी लिखियल हुई। ऐं यादि कर जॾहिं मूसा पंहिंजी क़ौम मां 70 ॼणा असांजे मुक़रर हंध यानी कोहे तूर ते हाज़िरी लाइ चूंडिया, पोइ जॾहिं उहे 70 ॼणा पंहिंजी सरकशी ऐं गाबे जी पूॼा करण जी गुनाह खां तौबा ऐं पशेमानी ज़ाहिर करण लाइ तूर सीना ते आया त उते अल्लाह जे ॾिसण जो मुतालिबो कयाऊं जंहिं ते खेनि ज़िलज़िले अची पकड़ियो ऐं उहे सभु मरी विया। तंहिं ते मूसा अलैहिस्सलाम बारगाह इलाही में अर्ज़ कयो त ए मुंहिंजा पालणहार, जेकॾहिं तूं घुरी हा त उन्हनि खे ऐं ख़ासि तौर मूंखे पहिरीं बि हलाक करे सघे पियो। छा असां मां जेके बेवकूफ़नि ऐं नादाननि कयो आहे उन करे तूं असांखे हलाक थो करीं? बेशक इहा तुंहिंजी हिकु परख आहे ऐं यकीनन हिकमत खां ख़ाली न हूंदी, जंहिंजे वसीले जंहिंखे चाहीं तंहिंखे गुमराह करी ऐं जंहिंखे घुरी तंहिंखे हिदायत करी। तूं ई असांजो वाली वसीलो ऐं वाहिरो आहीं, तंहिं करे असांखे बख़्श ऐं असां ते बाज कर ऐं तूं सभिनी बख़्शंदड़नि खां बहितर बख़्शंदड़ आहीं। ऐं असांजा रब, असां लाइ हिन दुनिया में बि भलाई लिख ऐं आख़िरत में बि, बेशक असां तोॾां रुजू कयो आहे। अल्लाह ताला फरमायो त आउं पंहिंजो अज़ाब जंहिं लाइ वणंदो अथमि तंहिंखे ॾींदो आहियां, पर मुंहिंजी रहमत सभु कंहिं शइ खां वसी आहे ऐं हर शइ ते छायल आहे ऐं उन हर शइ खे घेरे रखियो आहे ऐं हर शइ सां शामिल आहे यानी संदसि
संदस बाज जो को कंधी किनारो कोन्हे ऐं संदस ला महदूद ऐं बे इंतिहा रहमत खे समझण इंसान जे वस अकुल फहम ऐं शऊर खां घणो बालातर आहे। पोइ आऊं उहा रहमत उन्हनि लाइ लिखंदुसि यानी वक्फ कंदुसि जेके तकवा इख्तियार कंदा यानी जेके नाफरमानी खां बचंदा अल्लाह जी हदुनि जी हिफ़ाज़त कंदा ऐं उन्हनि खे कॾहिं बि ओरांगण जी जुरत न कंदा ऐं ज़कात ॾींदा ऐं असांजी आयतुनि ते ईमान आणींदा ऐं अहिड़ी रहमत दुनिया ऐं आख़िरत में उन्हनि लाइ बि लिखंदुसि जेके उन्हीअ रसूल नबीयल उम्मीय यानी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ताबेदारी कनि था जंहिं जूं वस्फ़ूं ऐं ज़िक्र उन्हनि खे तौरेत ऐं इंजील में पाण वटि लिखियल मिले थो ऐं उहो नबीयल उम्मीय उन्हनि खे नेक कमनि जो हुकुम करे थो ऐं बुराईअ खां रोके थो उन्हनि लाइ पाक शयूं हलाल ऐं नापाक पलीत शयूं हराम करे थो ऐं मथां गरा बार लाहे थो ऐं जेके मथियनि घटि पयल आहिनि उन्हनि खे खोले थो। पोइ जिन उन ते ईमान आंदो उन जी हिमायत कई ऐं संदसि मदद कया आहियूं ऐं उन्हीअ नूर यानी क़ुरान जी ताबेदारी कया आहियूं जेको सांस लाथो वियो आहे त तहक़ीक़ उहे ई कामयाब ऐं मुराद माणींदड़ आहिनि। ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चओ त ए इंसानो बेशक आऊं तव्हां सभिनी ॾांहुं यानी समूरी इंसान ज़ात ॾांहुं उन्हीअ अल्लाह जो रसूल थी आयो आहियां जंहिं लाइ आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही आहे जंहिं खां सवाइ ॿियो को बि इबादत ऐं अताअत जे लाइक़ न आहे। उहो ई जियारे थो ऐं उहो ई मारे थो तंहिं करे अल्लाह ऐं संदसि रसूल नबीयुल उम्मीय ते ईमान आणियो जेको अल्लाह ऐं संदसि कलमनि यानी हुक्मनि ऐं फरमाननि ते ईमान रखे थो ऐं ए इंसानो उन्हीअ नबी जी ताबेदारी करियो त मन अव्हां ते हिदायत जी राह खुले ऐं मूसा जी क़ौम में के अहिड़ा माण्हू बि आहिनि जेके हक़ जो रस्तो ॾेखारीनि था ऐं उन मौजूब अदल ऐं इंसाफ़ बि कनि था ऐं असां उन्हनि बनी इसराईलन खे 12 कबीलनि में विरहायो ऐं जॾहिं मूसा खां संदसि क़ौम पाणी घुरियो त असां मूसा ॾांहुं वही कयो त पंहिंजी लठ जबल जे पत्थर खे हण पोइ उन मां 12 चश्मा फाटी निकिता जारी थिया यकीनन हर हिकु कबीले पंहिंजो पाणीअ जो घाट सुञातो ऐं असां मथिन ककरनि जी छांव कई ऐं मथिन मने सलवा लाथोसूं ऐं असां उन्हनि खे चयो त उन्हनि पाक शयुनि मां खाओ जेके असां तव्हांखे ॾिनियूं आहिनि पर हुननि अल्लाह जी अहिड़ी अता जी नाशुक्री कई ऐं उन्हनि असां सां ज़ुल्म न थे कयो पर पंहिंजे पाण सां थे कयो। उहो वक़्तु यादि करियो जॾहिं उन्हनि खे चयो वियो त हिन वसंदीअ यानी अरीहा बैतुल मुक़द्दस में वञी सकूनत पज़ीर थियो ऐं उन में जितां वणे वहुता वञी खाओ पियो ऐं शहर में दाख़िल थियण वक़्तु हित्ततुन यानी बख्श कर चवंदा दाख़िल थियो ऐं शहर जे दरवाज़े मां दाख़िल थियण वक़्तु सजदो कंदा दाख़िल थीजो त असीं तव्हां जूं खताऊं माफ़ कंदासीं ऐं नेकोकारनि खे असां जल्द अञा बि वधीक नवाज़ींदासूं ऐं वधाईंदासूं। लेकिन तंहिंजे मैदान में 40 सालनि तकलीफ़ सहण जे बावजूद ऐं पोइ वरी एॾे वॾे एहसान ऐं बशारत मिलण जे बावजूद यहूदी जॾहिं शहर में दाख़िल थिया त उन्हनि मां जेके ज़ालिम हुआ तिन उन कौल खे बदिलाए ॿिया लफ़्ज़ चया यानी हित्ततुन जे बदिरां हनततुन चवण लॻा यानी असांखे माफ़ करण जे बदिरां कणक चवण लॻा ऐं सजदे करण जे बदिरां ज़मीन ते वेही गेसराटियूं पाए शहर में दाख़िल थिया। तंहिं करे असां मथिन आसमान मां अज़ाब मोकिलियो छाकाणि त हू ज़ुल्म कंदड़ हुआ। ऐं पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि यहूदिन खां उन्हीअ वसंदीअ इला बाबत पुछ जेका समुंड जे किनारे ते हुई ऐं जॾहिं उहे मना हूंदे छंछर जे हुकुम में खिलाफ वर्ज़ी करण लॻा तॾहिं संदन मच्छू छंछर ॾींहुं तरंदियूं ईंदियूं हुयूं या पाणीअ जे मथां छिरे ते ज़ाहिर थींदियूं हुयूं ऐं जॾहिं छंछर न हूंदो हो त पटन न ईंदियूं हुयूं। अहिड़ीअ तरह असां उन्हनि खे आज़माइश में विझंदा हुआसीं छाकाणि त हू नाफरमानी कंदा हुआ ऐं जॾहिं यहूदियुनि जी हिन हीले बाज़ीअ ते उन्हनि मां हिकु जमात चयो त अव्हां अहिड़ी क़ौम खे छो था नसीहत करियो जिन खे अल्लाह संदसि नाफरमानीअ जे करे हलाक करण वारो आहे सख़्त अज़ाब में मुब्तला करण वारो आहे। उन्हनि नसीहत कंदड़नि जवाब ॾिनो त असीं उन्हनि खिलाफ़ वर्ज़ी कंदड़नि खे उन्हीअ करे नसीहत करियूं था त असां तव्हांजे रब अॻियां माज़रत यानी पंहिंजी बचाव में सफ़ाई पेश करे सघूं त असांखे तबलीग कई हुई ऐं उन्हीअ लाइ बि त शायदि हू यानी ढिॾियनि ऐं मन परहेज़गारी इख्तियार कनि। जॾहिं उन्हनि कयल नसीहत खे विसारियो त असां नसीहत कंदड़नि खे जेकी बुछड़ाई खां रोकींदा हुआ तिन खे निजात ॾिनी ऐं जेके ज़ुल्म ऐं ज़ोरी कंदा हुआ तिन खे सख़्त अज़ाब सां पकड़ियोसूं छाकाणि त हू नाफरमानी
कंदा रहिया। पोइ जॾहिं हू हद खां वधी विया, जंहिं खां हू रोकिया विया हुआ, त असां खेनि हुकुम ॾिनो त हाणे तव्हां ज़लील ऐं ख्वार, भोलड़ा या बांदर थी पओ ऐं यादि करियो जॾहिं ए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तुंहिंजे रब ख़बरदार कयो हो त क़यामत ताईं मथिन यहूदियुनि ते अहिड़नि माण्हुनि खे ज़रूर मुसलत कंदो रहंदो जेके उन्हनि खे ज़लील कंदड़ अज़ाब चखाईंदा रहंदा। ऐं ए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बेशक तुंहिंजो रब सज़ा ॾियण में बि तेज़ आहे ऐं बेशक हू यकीनन बेहद बख़्शणहार ऐं निहायती मेहरबान बि आहे। ऐं असां उन्हनि यहूदियुनि खे जुदा जुदा जमायतुनि यानी टोला टोला करे ज़मीन में मुंतशिर करे छॾियो। उन्हनि मां के नेक यानी सुधरियल आहिनि ऐं के उन जे उबतड़ यानी अण सुधरियल। ऐं असां उन्हनि खे नेमतूं ॾेई बि परखियो ऐं तकलीफ़ूं ॾेई बि परखियो त मन हू मूं ॾांहुं रुजू कनि, लेकिन उन्हनि खां पोइ अहिड़ा नालाइक संदन जाय नशीन थिया जेके किताब यानी तौरेत जा वारिस हूंदे बि हिन हकीर दुनिया जे माल मता खे गॾु करण में लॻा पिया आहिनि ऐं चवनि था त असांखे इन जी माफ़ी मिली वेंदी। ऐं जेकॾहिं अहिड़ो ई को ॿियो माल मताओ बि हथ अची वञेनि त उनखे फॿाए छॾी। छा उन्हनि बदबख्तनि खां किताब में पको अंजाम न वरितो वियो हो त हू अल्लाह बाबति सच खां सवाइ ॿियो कुझु बि न चवंदा, ऐं जेको कुझु उन तौरेत में आहे सो बि हुननि खूब पढ़ियो आहे, तब बि चङी तरह माइल नथा थियनि। त पोइ उन्हनि खे ख़बर हुअणु खपे त आख़िरत जो घर उन्हनि लाइ बहितर आहे जेके मुत्तकी यानी परहेज़गार नेकोकार अल्लाह खां ॾिनंदड़ ऐं नाफ़रमानी खां बचंदड़ आहिनि। छा पोइ तव्हां एतिरो बि नथा सम्झो? ऐं जिन अल्लाह जे किताब खे मज़बूती सां पकड़ियो आहे ऐं उन्हीअ जे हुकुमनि जी पाबंदी कनि था ऐं नमाज़ क़ाइम कनि था त यकीनन असीं अहिड़नि इस्लाह कंदड़ यानी सुधारो कंदड़नि ऐं नेकोकारनि जे अजर खे ज़ाया न कंदासूं। ऐं ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि यहूदियुनि खे उहो वक़्तु यादि ॾियार जॾहिं असां जबल खणी मथिन अहिड़ी तरह आणे बिहारियो या लटकायो त ॼण उहो छठी या साहिबान आहे ऐं भायायूं त उहो वाकई इझो थो मथिन किरे। उन्हीअ जी दहशत ऐं दबजी मरण जे डप खां असां खां इकरार वरितो त जेको किताब अवां खे ॾियूं पिया उन्हीअ खे काबू झलजो, मज़बूती सां पकड़जो। जेके बि हुकुम उन में आहिनि उन्हनि खे खूब यादि कजो, उन्हनि ते अमल कजो त मन अवां परहेज़गार थियो ऐं बुरनि कमनि ऐं नाफ़रमानी खां बची वञो। पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम माण्हुनि खे यादि ॾियार त जॾहिं तुंहिंजे रब आलम अरवाह में आदम जी औलाद जे पुठनि मां जेके बि नस्ल पैदा करणो हो तंहिं खे पैदा कयो, पोइ उन्हनि खे खुदि पंहिंजे पाण ते शाहिद बणायो ऐं पुछियो त छा मां तव्हांजो रब न आहियां? सभिनी हिकु आवाज़ थी चयो छो न, यानी बेशक तू असांजो रब आहीं ऐं असीं इहा शाहिदी ॾियूं था। ऐं यादि रखो त उहो अहद उन्हीअ करे हो त जीअं तव्हां क़यामत जे ॾींहुं ईअं न चओ त बेशक असीं उन्हीअ इक़रार खां बेखबर हुआसूं, या वरी ईअं चओ त बेशक शिरक त असां खां अॻु में असांजे अबनि ॾाॾनि कयो हो ऐं असीं त उन्हनि खां पोइ उन्हनि जो औलाद आहियूं। त पोइ छा तूं ए असांजा रब जेके कुझु उन्हनि बातिल बुत परस्तनि कयो उन्हनि जे करे असांखे हलाक कंदे ऐं अहिड़ी तरह असीं पंहिंजूं निशानियूं खोले खोले बयान करियूं था ऐं यादि ॾियारण लाइ नबी रसूल किताब ऐं वाज़े निशानियूं मोकिलियूं था त मन उहे मोट खाइनि यानी रुजू कनि ऐं नाफ़रमानी छॾे ॾींदी। ऐं ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि खे उन माण्हूअ जो हाल ॿुधाए जंहिंखे असां पंहिंजी आयतुनि जो इल्म अता कयो, पर हू उन्हीअ खां बिल्कुलु बाग़ी थी भॻो। पोइ शैतान संदसि पुठियां लॻो ऐं हू गुमराहनि मां थी वियो। ऐं जेकॾहिं असीं घुरूं हा त उन्हनि आयतुनि जे करे उन जो दर्जो बुलंद करियूं हा, पर हू ज़मीन ॾांहुं झुकी पियो यानी हेठां घटि दर्जे जो क्रियल साबित थियो ऐं दुनिया ॾांहुं माइल रहियो ऐं पंहिंजनि ख्वाहिशुनि जो मुरीद थियो। पोइ उन्हीअ माण्हूअ जो मिसाल उन्हीअ कुते वांगुरु आहे जंहिं ते जेकॾहिं तूं हमलो करी या उलारी तब ज़बान लटकाए सहके ऐं जेकॾहिं छॾे ॾींसि तब सहके। अहिड़ो ई मिसाल उन्हनि माण्हुनि जो आहे जिन असांजी आयतुनि खे कूड़ो कयो। पोइ ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तू अहिड़ियूं हिकायतूं सनन आॾो बयान कंदो रह त मन हू गौर ऐं फिक्र कनि। ही कहिड़ो न बुछड़ो मिसाल आहे उन्हनि माण्हुनि जो जिन असांजी आयतुनि खे कूड़ो कयो ऐं कहिड़ो न हू पाण ते ज़ुल्म कंदा रहिया। जंहिंखे अल्लाह हिदायत करे बस उहो ई हिदायत याफ़्ता आहे ऐं जिन खे गुमराह करे त पोइ उहे ई खसारे वारा आहिनि। ऐं बेशक असां केतिरनि ई इंसाननि ऐं जिन्हनि खे दोज़ख लाइ पैदा कयो आहे, छाकाणि त उन्हनि खे दिलियूं त आहिनि
पर उन्हनि सां सम्झनि कोन था, ऐं उन्हनि खे अखियूं त आहिनि पर उन्हनि सां ॾिसनि कोन था, उन्हनि खे कन त आहिनि पर उन्हनि सां ॿुधनि कोन था। उहे ढोरनि वांगुरु आहिनि, बल्कि उन्हनि खां बि वधीक गुमराह बेराह आहिनि ऐं पंहिंजा होश ऐं हवास विञाए गुमराह थी चुका आहिनि। ऐं उहे ई माण्हू आहिनि जेके बिल्कुलु गफ़लत में यानी हयाती जे असल मक़सद खां नावाकिफ़ आहिनि। अल्लाह जा नाला अस्माउल हुस्ना ई सुहिणा ऐं भलारा आहिनि, तंहिं करे खेसि संदसि प्यारनि नालनि सां पुकारियो ऐं अहिड़नि माण्हुनि खे छॾे ॾियो जेके संदसि नालनि में ॾिंगाई पैदा कनि था, यानी अल्लाह जे नालनि में तावील या तअतील या तशबीह ॾियण जी कोशिश कनि था। उहे जल्दी पंहिंजी कईअ जो ज़रूर बदिलो या सज़ा ॾिना वेंदा। ऐं असांजी पैदा कयल मख़लूक में हिकु अहिड़ी बि जमायत आहे जेका हक़ जी वाट ॾेखारे थी ऐं उन मौजूब अदल ऐं इंसाफ़ बि करे थी। ऐं जिन माण्हुनि असांजी आयतुनि खे कूड़ो कयो उन्हनि खे सिघो ई आहिस्ते आहिस्ते यानी दर्जे बे दर्जे या ढेर ॾेई अहिड़ो पकड़ींदासीं जितां उन्हनि खे ख़बर बि न पवंदी, यानी उन्हनि खे उतां सज़ा ऐं तकलीफ़ अचण जो शक ऐं गुमान बि न हूंदो। ऐं ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मां खेनि वॾी उमिरि ऐं आसूदीअ ज़िंदगीअ सां मोहलत ॾियां थो, पर यकीनन मुंहिंजे रिथ यानी तदबीर मज़बूत मुस्तहकम ऐं तमामु बावकार आहे। छा उन्हनि ॻाल्हि ते को बि गौर ऐं फिक्र न कयो आहे त संदन साथीअ मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे को बि जुनून यानी दीवानगी या चरियाई न आहे। हू त साफ़ साफ़ ख़बरदार कंदड़ बदअमलनि ऐं नाफरमानिन खां आगाह कंदड़ ऐं ढिॾारींदड़ आहे। छा इहे आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाहत या निज़ाम खे नथा ॾिसनि ऐं जेका बि शइ अल्लाह ख़लक़ी आहे उन ते गौर नथा कनि ऐं हिन ॻाल्हि ते कॾहिं सोचियो अथनि त किथे संदन अजुल यानी मौत जो वक्त न अची करीब थियो हुजे। पोइ भला हिन हदीस वही इलाही यानी कुरान करीम खां पोइ बि कहिड़ी शइ आहे जंहिं ते ईमान आणींदा। यादि रखो त जंहिं खे अल्लाह सरकशीअ ऐं नाफरमानीअ जे करे गुमराह करे त उन्हीअ खे को बि सही वाट ते नथो लाए सघे ऐं अल्लाह उन्हनि खे संदसि सरकशीअ में हैरान परेशान यानी सरगर्दान भटकंदड़ खणी थो फिटो करे, छाकाणि त उहे अकुल जा अंधा आहिनि। हिन आयत खे सम्झण लाइ हिन सूरत जी आयत नंबर 169 बि ॾिसो। ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तोखां क़यामत बाबत पुछनि था त इहा कॾहिं ईंदी? उन्हनि खे चओ त उन जी ख़बर रुॻो मुंहिंजे रब खे ई आहे, हुन खां सवाइ ॿियो को बि उन खे यानी क़यामत खे पंहिंजे वक़्त ते ज़ाहिर न कंदो, सिर्फ़ अल्लाह ई उन्हीअ खे मुक़रर वक़्त ते क़ाइम कंदो। इहा ज़मीन ऐं आसमाननि लाइ तमामु ॻरी हूंदी, यानी उन्हनि लाइ हिकु वॾो हादसो हूंदो। इहा अवां ते ओचितो अची कड़कंदी। ए मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उहे तोखां इहे पुछनि था ॼण तूं को उन जी जांच यानी खोजना कंदड़ ताड़ में लॻल या ख़बर रखंदड़ आहीं। चओ त उन्हीअ जे क़ाइम थियण जो इल्म सिर्फ़ अल्लाह खे ई आहे, पर अक्सर माण्हू उन्हीअ ॻाल्हि खे नथा ॼाणनि ऐं क़यामत बाबति तोखां फिज़ूल सवाल था पुछनि। ऐं ए मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पिण चओ त आऊं त पंहिंजी ज़ात लाइ बि कंहिं नफ़े ऐं नुक़सान जो को इख्तियार नथो रखां सिवाय उन जे जेकी अल्लाह घुरे, ऐं जेकॾहिं मां ग़ैब ॼाणंदड़ हुजां हा त पंहिंजे लाइ घणो ई फ़ाइदो हासिल करे वठां हा ऐं मूंखे का बि तकलीफ़ न पहुचे हा। मां त रुॻो मुनकरनि खे ख़बरदार कंदड़ ऐं ईमान आणण वारनि लाइ ख़ुशख़बरी ॾींदड़ आहियां। उहो ई आहे जंहिं अव्हां खे हिकु जान यानी आदम मां पैदा कयो ऐं उन मां ई संदसि जोड़ यानी घरवारी पैदा कयाई त जीअं इंसान उन मां सुकून ऐं राहत हासिल करे। पोइ जंहिं मर्द औरत खे ढकियो यानी उन सां सोहबत कई त औरत खे हल्को पेट थिए थो यानी हमल थिए थो। पोइ औरत उन सां घुमंदी फिरंदी रहे थी ऐं जॾहिं हमल जो आख़िरी वक़्तु अचे थो त गोरी थिए थी त ॿई मर्द ऐं औरत पंहिंजे पालणहार खां दुआ घुरनि था जेको बिन्ही जो रब आहे त ए असांजा रब जेकॾहिं तो असांखे सही सालिम ऐं सालिह औलाद अता फरमायो त असीं ज़रूर शुक्रगुज़ारनि मां थींदासीं। पोइ जॾहिं अल्लाह उन्हनि खे हिकु तंदुरुस्त ॿार अता फरमाए थो त मर्द ऐं औरत ॿई उन जे कयल इनायत में अल्लाह सां ॿिया भाईवार करण लॻनि था। हालांकि अल्लाह त उन्हनि खां जिन खे उहे मुशरिक साणस शरीक कनि था तिन खां घणो मथां ई यानी बुलंद बला बरतर ऐं वॾी शान वारो आहे।
छा उहे मुशरिक अल्लाह सां अहिड़नि खे शरीक कनि था जेके का बि शइ ख़लक़ी नथा सघनि ऐं हू ख़ुदि पाण ख़लक़िया या पैदा कया वञनि था ऐं उन्हनि जा हथरादू महबूद न कि संदन यानी मुशरिकनि जी मदद करे सघनि था ऐं न ई वरी ख़ुदि पंहिंजी मदद करे सघनि था। ऐं जेकॾहिं तव्हां उन्हनि खे हिदायत जी तरफ़ सिधी राह ॾांहुं सॾींदो त उहे तव्हांजी पैरवी हरगिज़ न कंदा ऐं अव्हां उन्हनि खे सॼो या चुप रहो तव्हां लाइ बराबर आहे। ए इंसानो वाकई तव्हां अल्लाह खे छॾे जिन खे पुकारियो था से बि तव्हां जहिड़ा बाना ऐं मोहताज आहिनि पोइ अव्हां भले उन्हनि खे सॾियो यानी उन्हनि खां दुआ घुरो ऐं ॾिसो त पोइ उहे अव्हां खे का वरंदी बि ॾीन था जेकॾहिं अव्हां सचा आहियो। ए मुशरिको जिन बुतनि खे अवी पुॼो था छा उन्हनि खे पेर आहिनि जिन सां हू घुमनि या उन्हनि खे हथ आहिनि जिन सां खणी हू कुझु पकड़नि या झलीनि या उन्हनि खे अखियूं आहिनि जिन सां खणी हू ॾिसनि या उन्हनि खे कन आहिनि जिन सां हू कुझु ॿुधनि। ऐं जेकॾहिं अञा बि अव्हां खे उन्हनि जी बेवसीअ ते यकीन न आहे त पोइ खेनि आछ कर ऐं चओ त सॾे वठो पंहिंजे बणायल शरीकनि खे ऐं पोइ तव्हां सभु गॾिजी मुंहिंजे ख़िलाफ़ जेके रिथूं अटकलूं या तदबीरूं या कारवायूं करणियूं अथव से कयो ऐं मूंखे का बि मोहलत न ॾियो। मूंखे त पंहिंजे परवरदिगार ते यकीन आहे ऐं बेशक मुंहिंजो भर झलो यानी हामी ऐं मददगार उहो अल्लाह ई आहे जंहिं ही किताब नाज़िल कयो आहे ऐं उहो ई नेकोकारनि जो वली यानी वारिस ऐं वाहिरो हूंदो आहे। ऐं अवी अल्लाह खे छॾे जिन खे पुकारियो था तिन खे न उहा ताक़त आहे जो हू अव्हां जी मदद करे सघनि ऐं न वरी का पंहिंजी मदद करे सघनि था। ऐं जेकॾहिं तव्हां उन्हनि काफ़िरनि ऐं बुत परस्तनि खे हिदायत ॾांहुं सॼो त कोन ॿुधंदा ऐं ए नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तूं उन्हनि खे ॾिसंदे त ॼण उहे तोखे ॾिसी या तके रहिया आहिनि पर हक़ीक़त में उहे कोन था ॾिसनि। ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दरगुज़र करण जी राह इख्तियार कर ऐं चङनि कमनि जो हुकुम कर ऐं जाहिलनि खां मुंहुं मोड़। ऐं जेकॾहिं शैतान जी तरफ़ खां तोखे को वसवसो भड़काए यानी उकसाए त अल्लाह खां उन जी पनाह घुर बेशक वो सभु कुझु ॿुधंदड़ ऐं सभु कुझु ॼाणींदड़ आहे। बेशक मुत्तकीन यानी परहेज़गारनि खे जॾहिं बि शैतान जी तरफ़ खां को ख़्याल या वसवसो छिए थो त हू अल्लाह खे यादि कनि था यानी होशियार ऐं ख़बरदार थी वञनि था उन ई वक़्तु संदन अखियूं खुली पवनि थियूं ऐं हू बर वक़्तु अल्लाह जे अता कयल बसीरत सां ॾिसी वठनि था त सही रस्तो कहिड़ो आहे। ऐं उन्हनि शैताननि जा भाइर उन्हनि काफ़िरनि खे गुमराहीअ जी तरफ़ गहलींदा यानी धकींदा आहिनि ऐं उन में हू न घटाईंदा आहिनि यानी का कसर न छॾींदा आहिनि। ए नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं वही अचण में कॾहिं देर थींदी आहे ऐं तूं वटिन का आयत या निशानी न आणींदो आहीं त चवंदा आहिनि त तूं छो नथो खणी पंहिंजे तरफ़ खां बणाई या ठाहीं यानी आख़िर कहिड़ी ॻाल्हि आहे जो क़ुरान लहण तो ते बंदि थी वियो आहे ऐं पाण छो नथो खणी ठाहीं। खेनि चओ त मां त सिर्फ़ उन जी पैरवी करियां थो जेको मुंहिंजे रब तरफ़ां मूं ते वही नाज़िल थिए थो ऐं ही क़ुरान तव्हांजे रब जी तरफ़ खां रोशन दलील ऐं ईमान आणंदड़ क़ौम लाइ हिदायत ऐं रहमत आहे। ऐं जॾहिं क़ुरान पढ़ियो वञे त उहो कन ॾेई ॿुधो ऐं ख़ामोश रहंदा करियो त मन अव्हां ते बाझ कई वञे। ऐं ए ॿुधंदड़ ए अल्लाह जा बाना पंहिंजे रब खे पंहिंजे जीअ यानी दिली दिल में आजिज़ीअ इनकिसारी ऐं खौफ़ सां बिना के वॾे आवाज़ जे यानी होरिया पसत ऐं झीणे आवाज़ सां सुबुह ऐं सांझे यादि कंदा रह काफ़िलनि मां न थीज। बेशक जेके मलाइक तुंहिंजे रब वटि आहिनि से संदसि इबादत खां तकबुर नथा कनि ऐं संदसि ई पाकाई बयान कनि था ऐं उनखे ई सजदो कनि था। हीअ आयत सजदे वारी आहे इन लाइ तव्हां पंहिंजो सजदो अदा कयो।